खेसारी लाल यादव ने यह साबित कर दिया कि भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार वही है, क्योंकि उनका एक नया गाना आया हुआ है बिहार में होई। ये गाना यूट्यूब ट्रेंडिंग लिस्ट में नंबर 1 पोजीशन पे है, नंबर 1 पोजीशन पे चल रहा है। लगभग 20 से 25 दिनों के बाद में ये उनका गाना आया गया है। इस गाने को अखिलेश कश्यप ने लिखा है और ये गाना खेसारी म्यूजिक वर्ल्ड से रिलीज हुआ है। इस गाने पे हम लोग चर्चा करेंगे, इस गाने में अच्छाई क्या है, इस गाने की बुराई क्या है और ग्लोबल म्यूजिक जंक्शन इस गाने के ऊपर में क्या स्ट्राइक लेने वाला है, उसका मत क्या रहेगा इस गाने के ऊपर में। तो फ्रेंड्स, वीडियो में बने रहें। नमस्कार दोस्तों, मैं जीत आर्या और आप सभी देख रहे हैं भोजपुरी मरिचा। फ्रेंड्स, ये मरिचा खाए वाला ना है, रगड़े वाला है। ढेर आदमी के जोर गइल बा, वो है आगे ना पीछे। काहे कि खेसारी लाल यादव जोन ग्लोबल म्यूजिक जंक्शन के संग में जो मामला चला था, बहुत लोग सोचले रहे लोग कि 3 साल के भीतर वो फिनिश हो जाइए। ओकनी के अरमान पे पानी फिर गई, पूरा एकदम सत्यानाश हो गए। ढेर सोचे वाला बारह ये गाना साबित कर दिलस कि खेसारी लाल यादव ट्रेंडिंग लिस्ट के बादशाह हुआ और कभी भी कोई भी गाना रिलीज करिहन तो जबरदस्त चली। ये गाना में खेसारी लाल यादव के संग में श्वेता महारा भी बारी और ई गाना में खेसारी लाल यादव के लुक भी जबरदस्त बा। तो फ्रेंड्स, रहल ई गाने के बारे में। अब ई गाने के कुछ अच्छाई भी बताएं, कुछ बुराई भी बताएं। ई गाना के अच्छाई हम बतावे चाहते नहीं रउआ सभी के। सबसे पहले ई गाना के अच्छाई ई बा कि गाना पूरा बिहार के रिप्रेजेंट करता, बिहार के संस्कृति, बिहार के कल्चर के दिखावता और एकर साथ साथ बहू के जो रिश्ता एक परिवार में होखेला, ओकर ससुराल में होखेला, उहो के ही दर्शावता। लेकिन ई गाना के कमी एक हम गिनावे चाहे कि ई लाइन जबरदस्त बा लिखल अखिलेश कश्यप के द्वारा कि बिहार में बहू के बेटी के जैसन मानल जाए। ठीक बा, हम इस बात से सहमत बानी, काहे कि हमहू बिहारी बानी, बिहार से प्यार बा, भोजपुरी भाषा से प्यार बा। लेकिन अखिलेश कश्यप जी ये अच्छाई रउआ देखई नहीं, लेकिन एकरा साथ साथ एगो बुराई रउआ बतावे के चाहिए। जौन बिहार में दहेज प्रथा बा कि शादी के वक्त, शादी के टाइम बिना दहेज के बिहार में, यूपी में शादी ना होखेला, ओकरा ऊपर में भी रउआ के कटाच करे के चाहत रहे, कुछ बोले के चाहत रहे। ये तो बात सही बा कि बहू के बेटी जैसन मानल जाएला बिहार में, लेकिन इहो बात सही बा कि शादी ब्याह में दहेज मोटा रकम लेवल जाएला। बहुत ऐसा परिवार बारा सन जेकनी के क्षमता नहीं खे, जेकनी के शक्ति नहीं खे, लेकिन ओकनी के देवे के पड़ेला। इस मामला के भी एमे उजागर करे के चाहिए। बिहार के एक और कमी जातिवाद, ओकरो बारे में 2 लाइन में जोड़े के चाहत रहे। बिहार के अच्छाई के साथ साथ बिहार के जो बुराई बा ओकरा ऊपर में जोरदार प्रहार करे के चाहत रहे। लेकिन अखिलेश कश्यप हो सकता कि वो अपर कास्ट के बारन, ऊंची जाति से बारन, एकरा चलते ही गाना में ये सब लाइन ना जोड़लन। काहे कि बिहार में जातिवाद के ही बोलबाला बा। वहाँ पार्टी पॉलिटिक्स से, राजनीतिक से केहू के कोनो मतलब ना रहेला, लेकिन जातिवाद से जरूर मतलब रहेला। काहे कि अगर हमारा जात के बाद गलत भी कैले रहो, फिर भी ओकर आदमी सपोर्ट करी, विरोध ना करी। ये बिहार में बा। अगर रउआ से आशा हमनी की यह बा, बिहार के जनता के भी बा, कि अगला टाइम बिहार की जोन गंदगी बा ओकरा ऊपर में भी प्रहार रउआ करे के चाहिए। और ये गाना काफ़ी दिन के बाद में आइल बा खेसारी लाल यादव के, और ये गाना के राइटर अखिलेश कश्यप खुद बारन। गाना बहुत अच्छे तरीका से लिखले बारन खेसारी लाल यादव। ये गाना अच्छा तरीका से गईले बारन और परफॉर्म भी अच्छा तरीका से भइल बा। लेकिन देखे वाला बात ये रही कि ग्लोबल म्यूजिक जंक्शन एकरा ऊपर में का एक्शन लेता। हमारा हिसाब से ये गाना के ऊपर में ग्लोबल म्यूजिक जंक्शन के एक्शन ना लेवे के चाहिए। काहे कि ये गाना खेसारी म्यूजिक वर्ल्ड से रिलीज भइल बा, लेकिन एकर जोन भी इनकम हुई वो डायरेक्ट ग्लोबल म्यूजिक जंक्शन के पास में पहुंच जाए। तो हमारा हिसाब से आने वाला फ्यूचर में ये गाना रह सकल बा, डिलीट ना हुई। लेकिन अभी 2 आदमी के बीच के बात बा कि आने वाला टाइम में हो सके कि ग्लोबल म्यूजिक जंक्शन के मन पलट जाए, बोली कि ना हमरा कोनो पैसा से मतलब नहीं खे, डील ही भइल रहे, हमरा
म्यूजिक कंपनी से गाना रिलीज होके के चाहिए, एक वजह से हमें स्ट्राइक मारा तनी और ये गाना क्यों यूट्यूब से डिलीट करवाते, तो ये भी हो सकल बा। लेकिन ज़्यादातर 99% चांस बा कि ग्लोबल म्यूजिक जंक्शन खेसारी लाल यादव के संग में ऐसा ना करी, कि काहे कि बहुत रिश्ता खराब हो चुकल बा। अब ना चाहिए कि और किरकिरी होको और बेइज्जती होको और तमाशा होको। तो रउआ सब के का राय बा जो हमर बात रहे। वैसे तो खेसारी लाल यादव के पूरा बिहार यूपी जो भोजपुरी सुने वाला बारह सन सब केहू फैन बा, हमहू बानी, एमे दू राय नइखे। गाना उनकर सुपर डुपर हिट बा, अपन फैंस के डिमांड केहू पूरा कइला। जातिवाद के बारे में रउआ सभे के का राय बा कमेंट्स करके बताई। तो चलिए फ्रेंड्स, अगला वीडियो में फिर से मुलाकात हुई। जय बिहार, जय भोजपुरी।